अरे न्यू बोल्या के घड़ी ना बीती ना पल गुजर्या, जब उतर्या जहाज सखर ते। भाई बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। ओए, बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। घड़ी ना बीती ना पल गुजर्या, घड़ी ना बीती ना पल गुजर्या, उतर्या जहाज सखर ते। ओए, बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। ओए, बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बहुत अच्छे। ओए जर्मन आले लोग बोस ने ठा ठा देखे एडी, मंगल गावे खुशी मनावे फूल बगावे लेडी। भाई बर्लिन आली भी राखी जूं अदा नजाकत टेढ़ी, गोरी गोरी लंबी लंबी हरे बांस की पेड़ी। गोरी गोरी लंबी लंबी हरे बांस की पेड़ी। अरे कोई 15 कोई 20 बरस की, कोई 15 कोई 20 बरस की, ढल री मैम उम्र ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। तेरा बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। हो, हो, आ, आ, ला, ला, ला। एयरपोर्ट पे जब सुभाष चंद्र बोस जहाज से उतरते हैं, वहां के लोग लुगाई फूलों की बरसात करते हैं। पूरी दुनिया का शासक रहा हिटलर, इतना तानाशाह करी उसने। वो खुद आया और अपनी पर्सनल कार में सुभाष चंद्र बोस को लेके बर्लिन के बाहर हिटलर का एक फार्म हाउस था, एयरपोर्ट ते और फार्म हाउस तक सुभाष चंद्र बोस को खुद हिटलर लेके जाता है। और रास्ते में लोग क्यूकर क्यूकर स्वागत करते हैं, के बता दिया। अरे हस हिटलर ने, हस हिटलर ने कोली भर ली, हस हिटलर ने कोली भर ली। अपने यार बोस की हिंद ते ज्यादा इज्जत राखी दरिया पार बोस की। हिंद ते ज्यादा इज्जत राखी बड़े दरिया पार बोस की। अरे आगे आगे बैंड बाज रा, आगे आगे बैंड बाज रा, पाछे कार बोस की। भाई आगे आगे बैंड बाज रा, पाछे कार बोस की। जय हिंद जय हिंद और नमस्ते ली दिलदार बोस की। जय हिंद जय हिंद और नमस्ते ली दिलदार बोस की। अरे जर्मन की जनता खुश होगी, जर्मन की जनता खुश होगी। मिल भारत के लीडर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। ओ बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। है प्रीत जहां की रीत सदा। ओ, है प्रीत जहां की रीत सदा, मैं गीत वहां के गाता हूँ। भारत का रहने वाला। भारत की बात सुनाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। ओहो हो हो, ओहो हो हो। और 50 रुपए से मान सम्मान करे दादाजी कृष्णलाल गढ़ी गांव से। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, बहुत बहुत धन्यवाद। आदेश, आदेश। क्या कहने? प्रेमी सज्जनों, पूरी दुनिया पे तानाशाही करने वाला हिटलर सुभाष चंद्र बोस के सामने हाथ जोड़े खड़ा है। अपने फार्म हाउस पे ले जाके, शाम का वक्त हो गया, अपने दोस्त सुभाष चंद्र बोस की कैसे कैसे खातर पाणी करता है। शाम के टाइम में दो दोस्त बैठ गए। सुभाष कहते हैं कि हिटलर, तन्ने मेरा बड़ा मान सम्मान करा। हिटलर कहते हैं, मान सम्मान इब्बे कित होया, इब्बे तो मगड़ मारेंगे दोनों भाई। और वो बोतल की डटक भी खुल गई। देखो क्यूकर क्यूकर पार्टी कर रहे दोनों दोस्त। कैसे? वाह भाई। अरे जोखिम मांग्या काम बोस ने, जोखिम मांग्या काम बोस ने, भाग दौड़ के हो गया बाकायदा कोठी पे पहरा, चारू ओड़ ते हो गया। ओए बाकायदा कोठी पे पहरा, चारू ओड़ ते हो गया। भाई अफसर और सिपाहियां का यार खोड़ में हो गया। सेवा में खुद हिटलर भी भाई हाथ जोड़ के हो गया। ओए सेवा में खुद हिटलर भी भाई हाथ जोड़ के हो गया। अटेंशन करके हुक्म दिया, अटेंशन करके हुक्म दिया। उस गारद के अफसर ते, बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। और घड़ी ना बीती ना पल गुजरा, उतरा जहाज से ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। देखिए, रागनी तो ज्यादा स्वाद देगा बाबा। अगर रागनी बढ़िया लाग रही है, ताली बजा के जरूर बताओ। देखो, नेताजी तो दुनिया हुई है, लेकिन सुभाष चंद्र बोस जैसा नेता ना तो हुआ, ना शायद होवे। असली नेता था वो। आजकल की बात तो ये है, अगर किसी को 1000 गाली एक शब्द में देनी हो तो नेताजी कह दो। 1000 गाली और एक शब्द नेताजी बराबर हो, क्यों नेताओं ने ऐसे ऐसे काम कर दिए। लेकिन वो नेता जो देश के लिए अपने प्राणों की आहुति दे के गया और हिटलर की मदद से एक आजाद हिंद फौज का निर्माण करा। असल में जो आजादी है, 7,32,000 क्रांतिकारी मरे, लेकिन लोगों, सुभाष चंद्र बोस जैसा बलिदान शायद ही कोई देगा। सुनिए आखिर में क्या लिखा, आइए। आप कौन से बाबा हो? ओहो, कैलाश, ये तो जाट देवता है। लो भाई, ऊपर तो जाट और ऊपर तो पहलवान। भाई वाह, ताली बजा दो, बहुत जोर का। ऐसा लग रहा है ना माता आ रही हो मैं। बहुत बढ़िया। क्या कहने? अरे चार खूंट रे, चार खूंट, अरे 14 भवन में। चार खूंट अरे 14 भवन में। पड़ोसी शेर तपे से। आजादी के भजन रागणी, झूठे लोग गपे से। आजादी के भजन रागणी, झूठे लोग गपे से। अरे बेज बटन फोटू अस्टड़, अखबारां बीच टपे से। आजादी के सही भजन उड़े मायने बीच छपे से। आजादी के सही भजन उड़े मायने बीच छपे से। अरे कथा बोस की त्यार हुई रे, कथा बोस की त्यार हुई। उस दयाचंद के घर पे बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। अरे घड़ी ना बीती नाबल गुजरा, उड़ गया जहाज जखर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते।